ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਮੈਡਮ ਅਰਪਣਾ ਦੀ ਗਵਾਹੀ 8 ਨਰੋਟ ਜੈਮਲ ਸਿੰਘ ਵਿਖੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਸਮਾਗਮ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ GST ਦੇ ਬਾਰੇ ਸਮਝਾਇਆ ਗਿਆ ਅਤੇ GST ਕੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿ GST ਬਿਲ ਕਿਵੇਂ ਪਾਸ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ GST ਕੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਇਸ ਦੇ ਬਾਰੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ ਜਾਣਨਾ ਪਾਇਆ ਅਤੇ ਬਾਰੋਂ ਆਏ ਮਹਿਮਾਨਾਂ ਦਾ ਵੀ ਮਾਨ ਅਤੇ ਸਨਮਾਨ ਕੀਤਾ आओ अ मैडम अर्पणा जी के हमारे गुरु नानक देव यूनिवर्सिटी कॉलेज नरोड से अमर सिंह ने टू डेज नैशनल जो वर्कशॉप शुरू हुई है आज लाइफ जो है लॉ एंड प्रैक्टिस ऑफ जी एस टी तो जी एस टी एक बहुत ही जो रेलिवेंट टॉपिक है और बहुत पॉपुलर टॉपिक है क्योंकि टैक्स रिटर्न फाइल करनी हर एक इंडियन को आनी चाहिए तो हमारी जो है ये वर्कशॉप शुरू हुई है कॉमर्स के बच्चों के लिए और इसको जो है यूनिवर्सिटी की तरफ से रूसा ने ग्रांट दी तो उसकी तरफ से यूनिवर्सिटी ने हमें ये सेमिनार दिया है देने, दो दिन के लिए बच्चों को सेंसिटाइज़ करने के लिए तो उनके ज़रिए जो है हम ये बच्चों को सेंसिटाइज करवा पा रहे हैं और बहुत ही मुझे खुशी है कि ये जो ये दो दिन की जो है दो रोज़ा जो है सेमिनार चलेगा वर्कशॉप होगी बच्चों को सिखाया जाएगा प्रैक्टिकल ट्रेनिंग दी जाएगी थेरेटिकल लेक्चर्स भी हमने करवाए हैं और जो की स्पीकर थे डॉक्टर बलविंदर जो यूनिवर्सिटी में बहुत ही उच्च पोजीशन पे प्रोफेसर हैं कॉमर्स के तो उन्होंने जो है एज़ चीफ गेस्ट यहाँ आज शिरकत करी तो स्पीकर्स भी हमारे पास बहुत अच्छे हैं सी बुलाए हैं हमने और इनके ज़रिए हम बच्चों को सेंसिटाइज़ करने की कोशिश पूरी कर रहे हैं और कल जो है हमारे पास डॉक्टर विक्रम संधु होंगे वैलिडिक्ट्री में तो ये दो रोज़ा कोशिश है मेरी कि बच्चों को हम इसमें रिटर्न फाइल करना सिखा दें चाहे ताकि वो हर जो है अपने फ़ैमिली की अपने आसपास के रिलेटिव्स की जो सी में जा जाके बच्चे कई बार लाइन लगती है तो उसको करके खुद से ही वो करें ताकि वो सीख लें और बच्चों को अपनी फैमिली को जो है रिटर्न फाइल करवा सकें बड़े आराम से ਤੋ ਇਸਕੇ ਲਈ ਮੈਂ ਹਮਾਰੇ ਵਾਈਸ ਚੈਂਸਲਰ ਜੀ ਡਾਕਟਰ ਕਰਮਜੀਤ ਸਿੰਘ ਦਾ ਵੀ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਕਰਨਾ ਚਾਹੂੰਗੀ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਹਮੇਂ ਇਹ ਇਸ ਕਾਲਜ ਮੇਂ ਇਹ ਗ੍ਰਾਂਟ ਦੇ ਕੇ ਬੱਚੋ ਨੂੰ ਸੈਂਸਟਾਈਜ਼ ਕਰਵਾਉਣੇ ਦਾ ਮੌਕਾ ਦਿਆ। ਉਹ ਵਧੀਆ ਜੀ ਅੱਜ ਵੀ ਇੱਥੇ ਆਪਾਂ ਆਏ ਆਂ ਜੀਐਨਯੂ ਕਾਲਜ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਮੈਡਮ ਅਰਪਨਾ ਜੀ ਦੇ ਨੇਤਿਤਵ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਥੇ ਹੋ ਰਿਹਾ ਸੈਮੀਨਾਰ ਉਹ ਵਧੀਆ ਅੱਜ ਜੀਐਸਟੀ ਦੇ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਬੜੀ ਵਿਸਤਾਰਪੂਰਵਕ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ। ਉਹ ਲੈ ਕੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਸਮਝਾਇਆ ਗਿਆ। ਤੇ ਕੁਝ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਇੱਥੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਸਮਝਾਈਆਂ ਗਈਆਂ ਮੈਡਮ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਪਈ ਆਪਾਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਕੈਂਪ ਹੈ ਸਰਦੀ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਲਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਆਪਾਂ ਮੈਨੂੰ ਉਹਨੂੰ ਕਿਹਾ ਜਦੋਂ ਮਰਜ਼ੀ ਆਓ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਜਿਹੜੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਹੈ ਸੀਮਾਵਰਤੀ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਜੀ